सर्व आदिवासी समाज के प्रदेश अध्यक्ष, पूर्व सांसद सोहन पोटाई के होइस निधन। कैंसर ले पीड़ित पोटाई ह कांकेर म लिहिस अंतिम सांस। सोहन पोटाई चार बार कांकेर लोकसभा के करे रहिस प्रतिनिधित्व। सक्ती मालखरौदा थाना क्षेत्र म भीषण सड़क हादसा म तीन लोगन के होइस मौत, दू के हालत हे गंभीर। होली मनाए निकले रहिन तीनों युवक। आमने-सामने दू बाइक के टक्कर ले आमंदुला सकर्रा मुख्य मार्ग म होइस हादसा। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र के झिंगटपुर म 15 डिसमिल जमीन के सौदा कर दलाल ह 4 एकड़ के कराइस रजिस्ट्री। किसान के खाता म जमा 17 लाख रुपया ल सरकारी पैसा बता के निकलवइया मुंगेली जरहागांव क्षेत्र के अमोरा निवासी प्रीतम गुप्ता ल पुलिस करिस गिरफ्तार। धमतरी खल्लारी थाना क्षेत्र म मुखबिरी के शक म ग्रामीण नारद मरकाम के गला रेत के करे गइस हत्या। ग्राम चमेदा के नक्सली मन हत्या कर शव से बांधिस पर्चा, घर से अगवा कर ले गे रहिन नक्सली। बलौदाबाजार म ऑनलाइन सट्टा के खिलाफ बड़का कार्रवाई। फेयर प्ले ऐप अउ रिसु बुक के माध्यम ले चलत रहिस कारोबार। राजस्थान ले 10 आरोपी ल दबोच लाइस पुलिस, नौ लैपटॉप, 44 मोबाइल जब्त। मुंगेली के लोरमी म किसान कांग्रेस के प्रदेश उपाध्यक्ष अउ जनपद पंचायत सभापति विद्यानंद चंद्राकर के कांग्रेस नेता करिस किडनैपिंग। फिल्मी अंदाज म मारपीट अउ लूट के होइस वारदात। आरोपी कांग्रेस नेता मेन कुमार भार्गव गिरफ्तार, पांच फरार आरोपी के तलाश हे जारी। गौरेला पेंड्रा मरवाही के तोपपुर हर्रा टोला के टिपान नदी के निकट म नहाए गए दू लइकन के डूबे ले होइस मौत। गौरेला थाना क्षेत्र के लालपुर गांव के लइकन होली खेले के बाद गए रहिन नहाए, गहराई म जाए ले होइस हादसा। सुकमा के किस्टाराम थाना क्षेत्र म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। एनकाउंटर म करीब पांच ले छह नक्सली मन के घायल होए अउ कुछ के मारे जाए के हे दावा। मौका ले बैरल ग्रेनेड लॉन्चर समेत अन्य विस्फोटक सामान बरामद। रायपुर मोवा इलाका के सतनामी पारा म एक युवक के चाकू गोद के करे गइस हत्या। विवाद होए म आरोपी हेमंत साहू ह चाकू ले पप्पू सेन के सीना म करिस वार। 2 दिन पहिली ही जेल ले छूट के आए रहिस आरोपी, फेर पुलिस गिरफ्त म।